कुर्सी भी आड़े पटक राखी है, जुकर कोई। ओहो। क्या हो गया? आज तो राम मेह बरसेगा बेबे। क्या? बहुत सुथरी लाग रही सुनीता, साची। है? ये माला भी पहर ली। और ये देखिए। इससे सूट पे मैच करी है तो ठीक रही। सुथरी लागी ना? सुथरा तन्ने नहीं। तन्ने के सुथरे, गली में सारी लुगाइयां टोक्या, न्यूए बेबे घणा सुथरा सूट है, कड़ ते ल्याई। तू चल, पहले मैं तेरे नून राई कर दूँ। और इसा किमे ना है, ठीक सै, इतना मत ना सोच्या कर। साची में, और देखिए फिटिंग कती प्रॉपर आई है। नू करूंगी, आगे तो सिमवा के ले आया करूंगी, क्यों लाऊं बिना सिमे सिमाए, उरा सिमाई घणी ले हैं। आ फिर आड़ा संदूक में धरे रहवै हैं, मैं सिमवाती भी कोना फिर। ठीक। पिछली बार ले आई थी ना, वो एक सूट धरे आए हैं, देख ले। फोटो खिंचवाइए, भाभी धोरे भेजूंगी, भाभी ने स्पेशल दिया था यो तेरे खातर। या तो है ही। एक बात बोलूं? उदास क्यों होगी? बोल, बात तो दो बोल। और किसी चीज की जरूरत है? ना ना, किसी चीज की जरूरत कोना। तो? वो मैं नू कहूँ थी, तू जितना मेरा करे ना प्रिया, इतना कोई सगी बाण भी ना कर सकती। फिर मैं तेरी बाण कोन्या के, नू बता? ना, बाण ते भी बढ़ के, पागल। और देख, बेरा है, इतना सब करण के पीछे एक के कारण है, तन्ने मेरी सासू के स्वभाव का बेरा है। देख, एक के घर में रह के न्यारी न्यारी रोटी पोणा, न्यारा रहना, सारी चीज अलग अलग है अपनी। और मैं नू सोचूं, अब देवर भी इतना ना कमाता, फिर तेरे पीर का भी ब्योंत इतना ना है। काल नै अगर तू मेरा बराबर नहीं करेगी ना, तो या मेरे लिए सासू जीण कोन देगी, ना तो तन्नै ना तेरी सासू नै। बस एक बात बता प्रिया, तू कद तक करेगी? कब तक के? तू भगवान तै दुआ करे जा, अक तेरे जेठ का भी काम सुथरा चाले और मेरे भाइयां का भी बढ़िया चाले जा। और मैं तो या कहूंगी, देवर नै भी बढ़िया ही नौकरी मिल जाए जल्दी तै जल्दी। या तो सही बेबे, पर मन्नै या ना कदे भी उम्मीद ना थी अक तू मेरे बारे में इतना सोच सकै है। हर आज का टाइम में तो सगी बाण भी ना देवराणी जिठाणी बन के रहण लाग रही है। हर तू तो फिर भी माँ जाई बाण ते भी बढ़ के मानण लाग रही है। सुनीता, एक बात बता, ननद अपणे सै कोन्या बेबे, सासू है, ये पहले ही बूढ़ी हो रही है, इन तै पाणी का गिलास भी ठा के कोन पिया जांदा। काल नै मेरे अड़ी बिड़ी में तू ए काम आओगी, पड़ोसन थोड़ी आ जाएंगी। काम तो आऊंगी, बता, मैं ना करूंगी तो और कौन करेगा? तू मेरा करेगी, मैं तेरा करूंगी। हाँ बस तो बेबे, और मेन कारण मेरी सासू का है। जै इसका स्वभाव बढ़िया हो ना, तो मन्नै इतना करण की कोई जरूरत ना पड़े। जिसा थारा ब्योंत है, उसा थाम खा ल्यो, पहर ल्यो, जिसा म्हारा है, उसा हम खा ल्यां। कोई बात कोनी, ताई और ना रहने दे, स्वभाव इसा तो कोई बात कोनी, मन्नै बुरा ना लागता, बड़े बूढ़े कह दिया करें। के रहन दे, तन्नै ना बेरा, नहीं तो मैं खुल्लम खुल्ला करूँ सब किमे। इब आधी चीज तो लुकमा करनी पड़े है, ताकि इसनै ना बेरा लाग जा। थारे जी नै ना, तो मेरे जी नै कलेश कर देगी। इब सुन लेगी तो इब भी कलेश कर देगी। ठीक है, इस बात का जिक्र छोड़, आपां नै के मतलब है। बाकी दूध काढण गई थी तू, ल्याई भी कोन्या। एक कोनी बैठण दी उसने, इब चाट मिला के आई हूँ, दोबारा फिर तो जाऊंगी। बेबे, इसा चमाचम आला सूट पहर के जागी तो भैंस क्यूकर दूध काढण देगी? काढण देगी, थोड़ी देर में जाके काढ ल्याऊंगी मैं। के कर रही थी तू, बाहर जा थी के? किम्मे ना, या कुर्सी बाहर ना के घल रही थी, जा तै ले। कुछ ना फर्क पड़ता, मेरा 1000-2000 रुपये फालतू लाग जा है, अर या राजी रही रह है, कोई इन्नै किमे कहता कोना। मैं तो या कहूँ, जब चार भाई दे ना भगवान किसे नै, तो चारवां का ब्योंत बराबर होना चाहिए, बराबर कमाई होनी चाहिए, ताकि एक दूसरे में प्यार भी बराबर रहे। देख, ये भांडे भी आड़े गेर राखे। सुनीता। हाँ ताई। बेटा, ये बर्तन तो धर दे रे। ले ताई, उठा के धर दूंगी। सूट? हाँ ताई, प्रिया ले आई थी। प्रिया ले आई थी? हाँ, इब घर ना गई ना, जब उसकी भाभी ना सीम के दे दिया। इब सिवाण भी लागी के? तो ताई मन्नै थोड़ी ना कही थी, वा खुद ए सिमवा के ले आई है। और फिर वा कई दिन हो गए कहती हैं कि धरे धरे तो के करेगी, ना पहर ले, तो मन्नै पहर मौज हो रही है तेरी तो, तेरे तो बिला हल्दी लागी न गांठ लागी न गधे पै आ पड़ी, हैं? तेरे जोर ए कोन पड़दा। तो ताई मैं के उसनै नू कहूँ मेरे सूट ल्या दे, वो अपणे मन तै लिया हो तो मैं पहर ल्यूँ हूँ। पहर ले, सिमा सिमा के और ल्याण लागी है। सही है बेबे, किमे तो कर ल्यो सासू बहू, एक आधे म्हारे भी ल्या दिया कर तेरे गाम तै। ताई, तमने तो बेरा ही है, अक मेरे गैल ने किस तरह ब्योंत है, तन्ने भी क्यों मारया करूँ? यो तो याद दिवाऊं थी तन्ने, रहो किस तरह और ब्योंत किस तरह। तो ताई, मैं के कर्जा करवा के पहरण लाग रही हूँ ये सूट? प्रिया जीजी ल्या दे तो मैं पहर ल्यूँ हूँ। देरानी जिठानी का हिसाब समझे सै, बराबर होवै है। कद तारेगी यो कर्जा, तेरे सर पर चढ़वाण लाग रही। ताई, यो कौन सा कर्जा है? और जिठानी कौन सी, हम तो सगी बाण तै भी बढ़ के रहवां हां। ले ल्या के दे है ना, थारा भोभा भरा है। जिधर ना सगी बाण लागे है, ना तो सगी बाण भी कोन ल्या के दे इसे तो। बार बार में तू न्यू कह दे है, प्रिया जीजी दे दे है, प्रिया जीजी दे, एक आधी बार नाटी सै उसने, आज जीजी मैं कोन लेऊं। ताई, बतेरी नाटू हूँ मैं, अपना आप लिया हो, धक्का दे दे। बता, मन्ने के न्यू कही थी, सूट सिमा ल्या दिए, दो तीन सूट सिमा ल्याई और दो तीन बिना सिमे ल्याई, बता मैं के करूँ? सुनीता, मन्ने तो कोई ए कोन सुणदी, एक आंगण में वहां दूर कोन रहंदे, और कोई न्यू कोन सुणै, तू तो उसका गैल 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 रही जा सै। किमे सोच भी लिया कर। अर गाम ने के कहोगी, कित तै ल्याई सूट, के कहेगा गाम, थारा ब्योंत सै? ताई, गाम राम तै हमने के लेणा है, हम दोनों बाहण कट्ठी सही रहवां ना, बस यो ही बहुत है मेरे खातर तो। गाम राम तै लेणा देणा सै, गाम राम नै न्यू कोनी बेरा, प्रिया ल्या के दे है, मन्नै बेरा है। तेरा ब्योंत तो कोनी 100 रुपया का सूट पहरण का, पहरे तू 2-2 हजार रुपया की। सासू बुआ की इसी भुंडी बेइज्जती कर देगा गाम में, अक कित तै ल्याओ सो। तो ताई, मैं कोई सा दिखावा थोड़ी ना करूँ हूँ, अक कोई बात लुकाऊँ हूँ। लुगाई पूछे तो मैं तो प्रिया जीजी का ही नाम ल्यूँ हूँ, अक मेरी जिठाणी ल्याई मेरा तो सूट यो। जिठाणी ल्याई सै, जिठाणी ल्याई सै, बस म्हारे घर का और कर दे सत्यानाश। बेरा ना वो अब के के दिखांदी होगी थारे। ताई, मन्नै तो बेरा भी ना लागदा। मैं भी सोचूं, चीनी इतनी कम क्यों हो जा, चाय पत्ती कम हो जा सै, और दूध भी पक्का देंदी होगी तेरे तै। ना ताई, इसी कोई बात कोना, जिसा तू सोचण लाग रही ना, इसा कोना। साबण ना पावै बाथरूम में नहाण की, शैम्पू खत्म हो जा सै। घर तै ले आओगी ठा के नरिस का, ले जाए ना, काम कर लिया कर। पहर के सूट गई सै या तो नोरो में, शर्म ना आई नी ना। माए। हाँ। इन्नै सोण ना दे, सीजी LIC और लवा दे। बेटा, जिसका औरां के घर पे ध्यान हो जा ना, तो अपने घर पे ध्यान ना दिया करे सै। इब दूसरा किसके घर पे ध्यान दे दिया माँ नै? के बात है, बेरा कोनी तन्नै? बराबर के तो सूट ले आवै घर तै, बराबर खाण नै देण लाग रही सै, सारी चीज तो डिगाण लागी घर तै बेटा वा। किस तै? अरे सुनीता पे। ए माँ, तू भी कोई ना, अपना घर में ऐसा के बात होगी? अपना क्यूकर हो गया? अब न्यारे न्यारे कै साल हो गए, रोटी न्यारी पोवां, घर न्यारा, न्यारा घर, न्यारा बारणे, साझा क्यूकर हो गया अपना? तो माँ, अपना के दिक्कत है? अपना पीहर तै ल्यावै, करे जागी, मेरे पै तो रपिये लेंदी कोनी, और ना मैं दूं। तेरा विश्वास है तेरे पे कोनी लेंदी? तेरे जेब में कितने रुपये हो, तू गिण के घालै सै? घर नै गिण के तो कौन घालैगा नू? फिर अलमारी में न्यूए धरे राखूं सूं, अलमारी में कदे नहीं देखदी मैं, भाई गिण के धरूं। क्यों, किसकै आगे गिणूं? के खो गया माँ? कुछ ना खोया। हाँ, तो देख ले एक बार, आजा। के सांग सै यो? हे भगवान। के भगवान? भगवान साफ कराया ना। फिर आपकी भी संडे की छुट्टी रह है। हिसाब मारूंगा कुत्ता। ये काम मैं करूंगा घर के पे। क्यों, के हो रहा है? मर्द माणस ये काम तो करे दे, मैं कौन सा घर में झाड़ू पोछा करवाऊं हूँ? के बात है, सुनीता पे करवा लिया कर ये काम, है? हैं? सारा दिन उसका ठुस्सी जावे। किसा दिमाग हो रहा है देख, किसे ढाल कोनी बसण दे माँ तो। के जमीन नाम कराई थी सुनीता का? किमे नाम ना कराया मन्नै तो, मेरी गलती हो उड़े बताइयो मन्नै। ये पहले बार त्योहार या पीहर तै आया करती, इसा ए ब्योंत उनका, बेचारी कोनी ल्याया करती। उड़े भी माँ 20-20 लुगाई आगे काकी की इतनी बेइज्जती करया करती, अर फेर काकी घर नै आके रोया करती। के हो गया जब दो चार सूट ल्या दूं तो? मन्नै तो अपनी माँ तै या बात कही थी, माँ कोई बात ना, तेरे एक बेटी दी है भगवान ने, नू सोच लिए मेरे तो दो हैं, दोयां का कर दे। माँ की गोज तै अर माँ की संदूक तै तो किमे कोनी काढ़ के देती ना। ये तो अच्छी बात है। तो फिर माँ क्यों ना समझती इस बात नै? और फिर या तो बढ़िया ही बात है, दोनों बहू कट्ठी जावां, बराबर ओढ़ां पहरां, सुथरी लागां, थारी इज्जत है इसमें, बेइज्जती कोन्या। और यो सब माँ नै करवाया है, दिन रात उनकी बेइज्जती कर कर, उनकै ताने मार मार, ना मन्नै कोई शौक ना था, उसके चार ल्याऊं ना, उस जगह मेरे ल्याऊं चार फालतू। या बात तो माँ नै सोचनी चाहिए। उनकी अपनी कोई इज्जत न्यारी न्यारी है कि एक के घर एक के बात। ना एक काम करो, जब माँ कै घणी ए दिक्कत है ना, तो किते दूसरे देश जाके बस जाएगी, फिर टाल कर दूंगी, क्यों देणा फिर मैं? थोड़ा तू भी दिमाग तै काम ले ले, तन्नै करणा है ऐसा, दिखा के नहीं क्यों करणा? वा सै बावली बिंडा, वा बक दे है, वा भोंक दे है, किसने दिए हैं? समझा दे ना, बे तू मेरी जात क्यों पिटवावै, एक तो तेरी मदद करूं, तेरी इज्जत बचाऊं, तू मेरी जात पिटवावै नू, किसे ना बताऊं नू, तू नू कह तेरे घर तै ल्याई हूँ। सिर्फ बेरा फर्क के है, अक वा काका की बहू रहगी, जै हो ना माँ की सागी बेटे की बहू, तो माँ चूं भी कोन करे। अरे तो मैं वाए कहूँ, माँ का दिमाग तो ना बदल सकती, कम तै कम प्लान बदल ले। ठीक सै, मैं कह दूंगी उसतै, पर वा मानती तो कोन्या, वा नू कह बेबे किमे लुकाण में फायदा कोन्या, फिर बाहर लोग बात बनावेंगे कि इनके धोरै इतने रुपये कित तै आ रहे हैं। ले, उनकी चिंता लोगां की, नू यार मेरी सासू नू मेरी जान खावेगी, और किमे नहीं। तो के बात, थम अपनी माँ नै कोन समझा सकते? थारी गोज तै रपिये ल्यूं हूँ। ये मंत्रा के की होगी ना, माँ मेरे पै तो रपिये लेंदी कोनी, अपना पीहर तै करा करे जा, मेरे के दिक्कत है। तो मैं तो करूंगी, बेशक तो माँ नै बुरा लागो और चाहे अच्छा लागो। हाँ, नू करती हो, अक उसकै तो भर भर ल्या के दूं झोले और माँ का करना कम कर दिया, तो भी कहती सुथरी लागे। एक बात तो मैं भी कह दूं, एक दो जोड़ी तो मेरी भी ल्या दिया यार, बढ़िया पैंट बुशर्ट। क्यां तै ल्या दिया कर, कमांदे कोन्या? के बात? अक उनकै सिम रहे हो थम। सुनीता बड़ी प्यारी होगी। दाऊ होगी प्यारी, के बात, थारे घर तै कितने लत्ते पहराओ बड़े ना लहंगे चोली सिमा दिए। इसमें खातर कुछ नहीं है। सुनिए। खुद नै चाहिए तो कूलर साफ कर ले जी। ये ऑर्डर कर दूं जी? कूलर साफ कर लोगे? कूलर साफ कोनी, घमा घेर के तुम लोग अड़े रहोगे तुम। वो जाळ आळा धरया, कर लो साफ, मैं नहा ली, कोनी हो मेरे पे। क्यूकर इस बोतल के लाग रही है खेलण में? के देखी बेटा, किसी भुंडी पड़ी बोतल। बढ़िया। दबा लिया कर फिर तो उस पे। धोवै भी। ले 2-1 हजार रुपये हैं माँ। बणे तो 5-1 हजार थे। और 3000 रुपये मन्नै सोचे बिजली का बिल बैल देंगे, दूध का हिसाब करांगे ना, जब ले आऊंगा। साढ़े घरे ले जाएंगे, तब भरते जाएंगे। ठीक है बेटा। किसे रखी बात करो माँ बेटा। ये रुपये हैं बेटी, ले धर ले। माँ, 2000 रुपये। करूँ थी, थामे धर ल्यो। मन्नै कहूँ थी, इनमें तै 1000 रुपये प्रिया तै दे दूँ के? दे दे बेटी, क्यां के देणे हैं? वो या सूट सिमा के ल्याई थी ना, तो सूट के 1000 रुपये दे दूँ, और जो बिना सिले हैं और दो सूट सिलवा के ल्या रही है, वह मन्नै उल्टे कर दूंगी, क्योंकि ताई नै दो तीन बार ताने मार लिए, अक मेरी बहू ल्यावै सूट, वह पहरो, थारी औकात तो कोन्या, किमे किमे बोलै है माँ, मेरे बर्दाश्त कोन्या होंदी। ठीक सै बेटी, दे दे फिर। क्या कुतर कुआया करै, सो आला पहर लिया करै अपणा, इसतै अच्छा तो। तो माँ, मैं के मांगू थोड़ी ना हूँ, अपणा आप ल्या दे है। इब नाट जाऊँ तो वा फिर मन छोटा कर ले है, मैं तो इतना खुशी तै ल्याऊँ हूँ और फिर तू नाट जा है। मेरे पै तो कोनी नाट्या जावै ना माँ। न्यू ताई नै जाणै है। बढ़ के रहण लाग रही अगली मेरे घर। ताई नै जाणै, न्यू म्हारा जीणा हराम कर देगी वा। बेबे, हम तो देण की टाल राख्या कर, इसतै अच्छा। के जरूरी है, नाट जाया कर। प्रिया जीजी। भाभी नै। 1000 रुपये दे दूंगी। ठीक। सूट वूट दे दूंगी, फिर मैं ना दूं। ईब तो दे दिए। सुनाओगी फिर, है ना? ठीक सै बेटी, 1000 तो प्रिया नै दे दे, 1000 रुपये संभाल के धर दिए। सामण आण लाग रहा है, तेरे बाप का तो ब्योंत कोनी। कोथली आळा नै आड़े तै कर दूंगी, बांट दूंगी पतासे ल्याके, अर कह दूंगी कोथली आई सै, ना तो मारे करेंगे ताने ताने हमनै। ठीक सै, तो ल्यो माँ, धर ल्यो फिर थामे इसमें। अच्छा। और कोथली ल्याणी के जरूरी हो के माँ? जरूरी सै बेटी, बोलण कोनी दे कुणबा, तन्नै कोनी बेरा। प्रिया जीजी। ठीक। और आगे नाट जिए, न्यू कह जीजी मेरा ना लिया करके मैं। थामनै के लागे, मैं नाटती कोनी। जाओ थाम भी फिर। क्या हो गया? वो ये रुपये 1000 रुपये हैं इस सूट के। इस सूट के? हाँ, और वो बाकी के सूट हैं जीजी उल्टे ले लिए। मन्नै उल्टे लेण खातर थोड़ी दिए तेरे तै। भाभी। वो ताई ना ताने मारै है, काल भी मेरे तै घणी सुणा दी। हाँ, मान्ना हाँ, तू हेज करै है इसका, पर वा ए बात सै, जब ताई सुणावै है ना, तब वा बात बहुत भूंडी लागै है। अच्छा, एक बात बता, पहले मेरा चवन्नी का भी काम ना था बेबे, तो भी ताने सुण्या करते थाम, तो घर में भी सुण्या करते और बाहर लुगाइयां में भी। इब कम तै कम बाहर तो बोल कोनी सुणो किसे के। इसतै तो बढ़िया बाहर तै सुण लिया, घर के सुणावै है ना, वे बहुत घणी लागै है, तीर की ढाल लागै है। एक बात बताऊं, खाली सोच की बात सै भाई। इब वा बात इसकी माँ कह दे तो कोनी सुणा, सुण के इग्नोर कर दे, माँ कह है, ताई कह तो चुभै है। भाई, ताई तो कति न्यू दर्शावै है ना, अक हम तो कति पराए हाँ। तो तम ना सोचो ना। सुनीता, बेबे, मैं तो एक बात जाणू, ल्याके देणी जै एहसान दिखाता हो ना, तो तन्नै बुरा लागणा चाहिए। मैं तो तेरे तै कुछ कहती ए कोन्या, जबकि मेरे ल्याएड़े सूट तू पहरै है, मैं तो राजी हो रहूँ हूँ। बेबे, या बात तो मैं भी मानू हूँ कि तू एहसान ना दिखाती, और ये सूट पहर के मैं तो राजी हो ही रहूँ हूँ। और थम दोनों सासू बहू मुंह फुलाई हांडे जाओ, बताओ इसमें फायदा के होया फिर? देख, मन्नै तो काम हो तो मैं तो माँ तै बोल ले लूँ, माँ का मुंह फूल्या रहे तो उसमें मैं क्या करूँ? अर एक बात बताऊँ, माँ एड्डी चोटी ताई का जोर इसे बात खातर लगा रही है, अगर मैं कलेश कर लूँ अर या ल्याणा बंद कर दे, ना ही बंद करूंगी तो माँ भी सबर करके बैठ जाएगी। कोई बात कोनी, तू ले, धर ले ना 1000 रुपया। रहने दो, रहने दो भाई। कलह भी काल का बासा हुआ है, घर में कलेश भी अच्छा ना होता। इसी तो कलह भी ना होती, मेरे तै तो कुछ कहती ए कोन्या माँ। छोटी मोटी बात सबके घर में चल रहा है, भले टेंशन को बात नहीं। ना बेटा, ले ले, तेरी माँ नै दे दिए, ये बात सूट के दिए। न्यारे न्यारे हो गए। भाई, जीणा हराम कर दे वो म्हारा। सारे एक से ना होया करें। तम तो कोनी सोचदे भाई बिगाना है, वा तो सोचै है ना। तो म्हारे कानी देख लो तुम। हम दो दो जने म्हारे कानी कोनी देखदे, माँ कानी देखण ला रहे हो। सुभाव भी हो जा किसे किसे का। लो फिर। क्या करूं बेटा? कोई बात नहीं, ठीक है भाई, ले, धर लिए, काम आऊंगी। अब दोबारा ना करिए कदे बना अंबानी। भाई, मैं तो मना करता, क्या है, कब तुमने 1000 रुपये प्रिया के देने? ना कि मेरे को नहीं। तो अपनी वजह तै न्यू है भाई, इनका घर में तो ना। कुछ ना होंदा, न्यू चलेगा काम। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है, तावले आ जियो। ठीक सै, आले कर दो। एक कप चाय बना ले, फिर मन्ने दुकान पर जाना है। ना बेबे, मेरी बनाई ए चा, सिर में दर्द हो रहा है, तन्ने ही कर दिया। मन्ने तो कितने ना करे, चल मैं बना के आऊँ। देखिए, वो पीण देगी कि ना तेरी सासू तो ना। माँ, किसी बात करे है तू? तू और ही पड़्या जगान लाग रही है घर में। मैं बताऊं, काकी नाटै है इस बहाने तै। ना बेटी, नाटदी कोनी। नहीं लाग जाएगा। ना बेटी, दूध हो अपना तो पी ले बेशक। और प्रवीण, तेरी काम वाली बात बनी हुआ? हाँ भाभी, दुकान पर लग गया हूँ। आज ले आया था एडवांस 2000 रुपये। चल कोई बात ना, हो जाएगा सब ठीक, चिंता ना कर। ठीक है भाभी। चाय बना के रुक्का मार दिए। तू भी घणी ना सोचा कर माँ, भाई भाभी बहुत बढ़िया है। अरे के करेगी, दे टांग तुड़ा ली रे। हो जाएगा। पीसे की मारे तो मैं दवाई भी ना लेंदी, 6 दिन हो गए पट्टी बदलवाई। आज ले आऊंगा मैं जाके दवाई तेरी। स्टोर वाले की तो चल रहा है। हाँ माँ, मैं तो एकदम ठीक हूँ, बस आशीर्वाद है तेरा। सुनीता भी एकदम राजी है। अच्छा, सवेरे बात हुई थी के तेरी? ना माँ, कर लिया कर उसका धोरै फोन। माँ, वो मन्नै एक जरूरी बात करण नै फोन मिलाया तेरे धोरै। मैं नू कहूँ थी, तू काल ए बतावै थी तेरी भाभी जागी आज कोथली का सामान लेण नै, तो मैं नू कहूँ थी माँ, जिसे सूट साड़ी, जिसी मिठाई, जिसा खाण पीण का सामान मेरा भेजै ना, उसा ही तू बराबर सुनीता का भेज दिए। अच्छा, या तो मन्नै बेरा था माँ, तेरे तै कहण की जरूरत कोन्या इस बात की। हाँ, ठीक सै, दो बैग भेज दिए भाई का। ना, इसमें कोई लुकाण की बात कोन्या माँ, कह देगा मेरी सासू आगे ही, अक एक कोथली सुनीता बेबे की है। हाँ, बस कोई दिक्कत कोन्या, तू भेज दिए हैं ना। ठीक सै माँ, भाभी तै कह दिए, भाभी किमे ना कह, आप लियावैगी वा, उसनै बेरा है सारा। नू नी कहती, मेरी साड़ी लियावैगी अर उसका सूट लियावैगी, इब वा साड़ी पहरती ए कोन्या, फेर फायदा के माँ, नू बता। पर नू है, मेरी 1000 की साड़ी ल्याओ तो 1000 का ही उसका सूट ल्याइयो। ठीक सै माँ, यो तो मन्नै बेरा था, माँ तै कहण की जरूरत कोनी, आप लियावैगी माँ। ले, फोन ए कर लूँ प्रिया की माँ धोरै, या तो समझै कोनी ना। हेलो, हाँ, राम राम जी। ठीक सो चौधरण? हाँ, मैं ठीक सूं। तम बताओ अपणी। बाळक ठीक सैं? एक बात कहणी थी आप तै। या तो समझदी कोनी ना। अर आप ना इसके बराबर सूट क्यूँ दिया करो? मेरै कती भी सुहाण कोनी इस बात की। या तो पागल सै, लेगी सुनीता के ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, अपणा घर कोनी दिखदा इसनै। ले, इसकै धक्का द्यो तम भी, थारै समझ में कम आवै है। मन्नै तो कती भी अच्छा कोनी लगदा, तो मन्नै तम तो फर्क कोनी समझो, मैं तो फर्क समझूं सूं, सीधी सी बात सै ना, कती भी नी। प्रिया के भेजियो बढ़िया तै बढ़िया सूट, मेरे बेटे के भेज द्यो। हाँ, जिद्दी ना करो, भेजांगे। इब के ल्याइयो, फेंक दूंगी मैं, देण कोनी दूं सुनीता नै। ठीक सै, समझा दिया है मन्नै, आगे मैं धर द्यो फोन नै, ठीक सै, कोई बात कोनी, नहीं भेजोगे। देखिए ना, आई सै या और समझाण आली। बिमला। हाँ बेबे। चल खड़ी हो, सत्संग में चालांगे उनकै। हाँ, ठीक है। बताणा ए भूल गई थी। सत्संग में चालूं बेबे, एक माड़े कपड़े तो बदल लूं। हो रहे हैं कपड़े, चल ना, पहर के आओगी तू आड़ै 5000 का सूट, ये सै तेरे पे, और क्या बदल के आओगी तू? आए ज्ञान तेरी सदा यही बात रहंगी बेबे, कदे म्हारा भी टेम आवैगा 5000 के पहरण का। फिर मैं के नू कहूँ तेरै कोनी आवै, मैं तो चाहूँ तेरै आवै, म्हारा पैंडा छूटै। फिर ये ले रे, मेरी बहू का सारा धन ढो लिया मेरी बहू का। ए, के चाले करै, के ढो लिया? हैं? तेरी बहू आपे राजी हो के बराबर के ल्यावै सै। हम तो कहंदे कोनी तेरी बहू नै। मन्नै सारा बेरा है बिमला, सासू बहू दोनों जणी उनकै गेल्लां गेल्लां रही जाओ सो। दीदी, दीदी रे, एक तू बेटी, बेटी। हाय बेबे, म्हारा ढूंढ बसण दे कि कोनी बसण दे? बसण ना, हम के उसका दिवासड़ी लावां हां। इस तै फालतू कुकर बसावैगी तू? दिवासड़ी ला दे बेबे, या कसर रह रही सै। त्योहार का दिन आज, कम तै कम आज तो शांति राख ल्यो। बाहर ना के कलह करण लाग रहे, थमनै शर्म कोनी आवै थोड़ी सी? समझा दे बेटी तेरी सासू नै, देख ले के के कहण लाग रही सै। माँ, एक बात का बारे में बार बार बात ना होया करै घर में, एक बार होया करै। के तो इस बात का तोड़ कर ल्यो, के दूसरी ढाल समाधान कर ल्यो, चाहो के हो? मेरै तो कती भी सुहाण कोनी प्रिया, समझ गई? थारै कोई सा बल सुहाण कोन्या, ये आच्छा पहर ले तो भी सुहाण कोन्या, अर भुंडा पहरै तो भी सुहाण कोन्या। भुंडा अच्छा पहरै तो थम घर में कलह करो, अर जब भुंडा पहरै तो बाहर लोगां आगै बात करो। कुण सा बल बसण द्योगे, नू बता द्यो। कोनी जीण दे बेबे, या तो सदा की बैरी है मेरी तो। न्यू कर तो, इस्से का रह जा तू। माँ। मेरे घर का सारा इतना वो ला दिया। माँ, या बात कहते जब सुथरे लागो जो थारे बेटे की कमाई बरतती हो, कितनी बार कहूँ थारे तै बात? बेटे कमाई ना बरते तो तेरे घर तै ल्या के दे, वा भी सुहाण कोनी मेरै। क्यों कोन्या? कोनी। ना बेटी, तेरी सासू को स्यामी म्हारै खातर ना तेरा घर बिगाड़ां, हाथ जोड़ूं प्रिया। मेरे खातर तो थम दोनों बराबर हो। ब्याही आई ना, उस टाइम एक रसोई में रोटी बणाया करती, तो मन्नै तो दोनों बराबर सासू समझी हो। ये बाद में न्यारी न्यारी होई तो इसका मतलब यो कोन्या मन पाट जांगे। कोई बात नहीं बेटी, तू अपणा घर का ध्यान दिया कर, म्हारै का ना देवा, हम जिसे भी सां जिसे रह लेंगे। इब चाल, वार हो, सत्संग में चालणा सै, बदल ले लत्ते। भेज दी बेबे, आड़ै सत्संग कर दिया तन्नै तो मेरा जी ना करै तू जा। नीरज आण लाग रहा है। फिर नीरज आ, मैं घर ठा के ले जाऊं, चाय पाणी प्या दिए और बैगां कै हाथ ला दिया ना। आंदे आज तन्ने तोड़ूंगी मैं। माँ, तू ए खोल लिया के, ताले और ला दूंगी मैं तो उनका बस। फिर काकी, तू सूट तो बदल ले, कोई ढंग का सुथरा सूट पहर जा। पहर जा ना, वो दे दे तेरला, ले आई थी। ल्या के दे रखे हैं, काकी पे सै सुथरे सूट। ए बेटी, आऊं मैं तो किते ना सूट बदलदी। ना पहरे 5000 आला, क्यां ने बदले, ल्या के दे रखे, मेरी बहू रही लेण आली। आपने नू कहना चाहिए, अब विमला के भेष बना रखा, बाहर जावांगे दोनों दिरानी जिठानी, कम से कम मेरे बराबर का तो सूट पहरा, और ऊपर तो ये बात करो। मेरे बराबर पहरा दूं के, इसकी औकात सै, मेरे बराबर पहर लेगी या? इतना ऊपर ना थूकै माँ, मुंह पे आके पड़ेगा, राम जेड़ा देखै है। देखी जाएगी जिस दिन पड़ेगा, तू जा अपना काम कर ले। कम तक। हाँ, ठीक सै, घणी समझाया ना कर मन्ने, ज्ञान देने की जरूरत कोनी। ले गिर जब पे भाषण देने लग जाएगी मेरे स्यामी। जाऊं सूं ए, आज ये एकली, बहुत बाट देख ली तेरी। क्या में लाग रहा है भाई? सुना दे ना भाई, दो काम थे यार। ये सुनाऊं? के बात हुई? मैंने बोला कि मैं 5-6 हजार रुपये की जरूरत थी, तो उस पर भी मैंने 7000 रुपये एडवांस ले रखे हैं। थोड़े दिन हुए हैं दुकान पर लागे, वो भी कितने के देवेगा? या तो सही भाई। तो न्यू मैं कहूँ था, मैं आप धोरै हो तो दे देते। कै दिन तो चाहिए? तावला ही दे दूंगा भाई, अगले महीने में कर दूंगा। अगले महीने? हाँ। न्यू अचानक के जरूरत पड़ गई तन्ने? अचानक के तन्ने सारा बेरा है, सामण का त्योहार आने लग रहा है। मेरे ससुराड़िया का इतना ब्योंत कोन्या। और फिर काम में सौ चीज हो दिखाने की, तो न्यू सोचा कि मैं ले देंगे इसका, बांट देगी माँ। एक काम करिए, अपना आंगन में जावा ना, अलमारी लोह वाली, ऊपर धरे में 5000 रुपया लगता है। दूध आला देने तो इसको ऑनलाइन गेर दूंगा, मैं ले लेता हूँ। और उसका कहना होती है, भाई, तेरे घर वाली है, तेरी कसम, उसका नहीं बचा कि मैं भी। ताड़ में बताओ और अपन जाके मेरी माँ के पै देगी। ना भाई, उसका कोई ना बताऊँ। अरे तावला ही दूंगा ये भी। वो काम खाना खड़ दो हो जाए यार, जानना है। तन्ने बेरा मेरी माँ सुभाव किसा। वो तो बेरा, मैं तो पहला ही जीत था मांगता उड़े। मैं कहते, ताई तू ही ना सुन ले, जाए ते। हाँ, तो कोई दिक्कत नहीं, ले जी तू। ताजी करे तो दे दिए भाई। दो दो करके दे, दो दो करके दे दिए। जी तो के है भाई, न्यू अगले महीने है। अगले महीने इकट्ठे दे दूंगा। ठीक है ना, काकी और को जाऊं, ठीक है। के करिए काकी और के? कुछ ना, वो नीरज आने वाला है, माँ तो घर ना सै कोन्या, काकी ने बुला लियो एक बार। तो क्यों, काम भी होगा काकी का? कि मैं कोना बता तो रही, नीरज आने वाला है। अच्छा, तो नीरज किस तरह में समझा? चाणचक कोथली लेके आने लग रहा है। अच्छा, कोथली तो बताओ ना, मन्ने इतना बताई तो मन्ने। और न्यू किस तरह बैठे हो? हवा चाल थी भीतर, लाइट ना थी, बैठ के थोड़ी देर हवा में। ओहो, नू कोनी कहंदी, मर्द माणस तो बाहर चबूतरी पे बैठा करे, पर कम से कम कुर्सी तो घाल लो। और शिकार से भीतर पड़े अंदर, वहाँ आराम तै बैठ के धरती माता के दिक्कत। जब थारी बात खत्म होगी तो थम बुला लो एक बार काकी ने, मैं भीतर किमे बना लूँ खाण पीण का। बना ले, के पकवान बनाओगी? मैं ही भेजूं भाई। कोनी, मैं वो पनीर पकोड़े बनाऊं। मैं ही भेजूं भाभी। जब ले, थोड़ा हलवा बना लिए। थारी जीभ डंक मारती होगी। के बात, तुम पाछे धरोगे? के बात कोना, साला खातर तो नु कद्दे कोन कहोगी, फूक लिए। रहने दिए तो। बनाऊं, आ जाओ। बेबे, प्रिया, के बात करने? कोई कोन्या? कोई क्यों कोन्या भाई, हम रहे। आ गया नीरज। हाँ। राम राम। पाँव छुआ करे बड्डी भाण के। खुश रह। राम राम बे। थोड़ा सा ब्याह हो जा तेरा। सुथरी सी बहू आवे। और आराम नाल सुनीता ने भर भर के दहेज दियो फिर। बैठ जाइए तो खड़ा रहोगा। तो इसका मतलब थम तो जलो मेरे तै। जला हाँ। और? क्यों? तो थम थारे बटेऊआं ने बस में कर रही भी, मन्ने ही बस में कराओगे के? इसे तो सारी उल्टी बात आवा। इसने बोलण का ना बेरा, जब बे तो रिश्ता कोनी हो रहा है, ये तो दिक्कत सै। ले मैं के ले रहा है इस बैग में, इतनी भारी भारी हो रही है? के बात नीरज? एक बैग किमे हल्का हल्का लागे है, यो इसा लागे ज्यूकर इसमें भाठे भर राखे हो। बेबे, मन्ने ना बेरा, माँ ने जो दिया वो मैं ले आया। तेरा भरोसा कोन्या, रस्ते में बदल भी दिया हो। ए, मेरे के लड़े भी, एक चा पानी भी पाओगी बेबे? भाई, बैठ जा, मैं बनाऊंगी। ये बात करा, कौन पी के आया रिश्तेदार है? और परवीन जी ठीक हो? हम तो फिर घर ना तो सब पी के आवा है, अगला घर ना जाओ जब भी तो पीवा है चा पानी। थम बैठो इतना, मैं बनाऊंगी चा। यो के कर दिया माँ ने? एक में तो इसी भारा भारा साड़ी, और इसी इसी मिठाई, दूसरे बैग में इतने हल्के सूट घाल दिए, मिठाई भी लाडू। पर बात तो किमे और हुई थी माँ तै, नू तो करना भी नहीं चाहिए माँ ने। हेलो, नमस्ते भाभी, एक बार माँ ने फोन दिए। हाँ, नीरज पहुंच गया, एक बार फोन दिए माँ ने। माँ, मैं नू कहूँ थी, यो के करा तन्ने? मन्ने तेरे तै नू कही थी, अक सुनीता साड़ी कोन पहरे, तो माँ मेरे जितने रुपया की साड़ी ली, उतने रुपया के उसके सूट लिए। तन्ने तो आधा आध भी ना दिया यो। किसने कही थी? माँ, मन्ने बता रखी थी तेरे तै मेरी सासू के बारे में, किसा स्वभाव है उसका, फिर भी तन्ने उसकी मानी। तो माँ, महीने रह लेता कलेश, 2 महीने रह लेता, सारी उम्र तो करण तै गई। अक माँ थारा करण में जोर पड़ गया, नू बता दियो मेरे तै। अच्छा, ये थारी गलती भी कोन्या इसमें। ठीक सै, काटो। जानबूझ के करे, इसका मतलब माँ नै यो, ताकि हल्के सूट आवें उनके अर फेर उनकी बेइज्जती करे। पर कोई बात ना, इब के मैं इसा काम कर दूंगी, थोड़े हो जाएगा इस बात का। देख विमला, के सुथरा सत्संग था, खूब गाणा बजाणा ना। के बात माँ, बाहर कर दी थमने, नीरज थारी बाट देख के चला भी गया। आए बेटी, डांट ले राजा आज। ए माँ, घर नै कोई ना था, ना रुक्या वो। अरे बेबे ले, या तेरी कोथली दी मेरी माँ ने, और या मेरी है। अच्छा, कोथली लेके आया होगा। हाँ। ठीक सै बेटी। लो माँ। ठीक सै, तो मैं बांड आऊँ। बांड आओ, जाओ, दिखा आओ सबने। ताई का तो इतनी तावड़ हो रही, नू भी कोना देख्या के है बैग में। कोई ना, आज जो होणा था वो हो जागा। होणा के होगा? बेरा ना माँ, इसमें के है, घणा ए वजन हो रहा है इसमें। बेटी, तू क्यां खातर मंगावै थी, मैं तेरे उरे तै ल्या दूँ। कोना मंगाती, थम बार बार मेरे तै क्यों कहा करो, इब अगली का उल्टे ही धराऊं के? चल ठीक सै बेटी, सिर माथा चुचकार के धर ले। राजी हो गया, अगला लेके आया तो राखणी चाहिए ना माँ। ठीक सै। मेरे तो किमे लागते कोना, एक बात लगा लूँ। ना, तेरे भी भाई भतीजे लागें सैं, ठीक सै बेटी। ल्याई सै कोथली, 200-200 के सूट, लाड्डू बांध दिए, दुनिया के घेवर आवें सैं। ल्याई सै। यो के तरीका माँ? के तरीका? इमें खोल के देख ले, सै के इसमें? के खोल के देखूं? ना घेवर, ना इसमें पतासे, के बांट के आऊं? 1 किलो लाड्डू बांध रखे सैं। ये तो चोखा में आड़े देख ली, घर का बाहर ना गए। लाड्डू इसमें? और के दे थे? आए, मेरे बैग में तो 2 किलो तो घेवर है, काजू कतली है, बर्फी है। कतली सवा हिस्से की पावेगी। यो सब सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै करया माँ मन्ने। ना आई बार कोथली बड़ी आया करती और सारा तेरी बड़ाई होया करती, पर तू इससे लायक है। के बात है? के कमी सै? के कमी छोड़ रखी है तेरे? के बात माँ, आज तन्ने नीचे देखणा पड़ गया तो तेरे इतनी आग लाग गई, और तू इन्ने बिना गलती का हर बार नीचे दिखाया करती, तेरे दिल पर थोड़ा भी नू ना आया अक मैं के करण लाग रही हूँ। के बिजली पड़ गई है? कुछ नहीं, मन्ने अपनी माँ धोरै फोन करके या बात कही थी, अक माँ म्हारे दोनों की बराबर की कोथली भेज दिए, मैं साड़ी पहरूं, मेरी साड़ी भेजे ना उतने रुपया के उसके सूट भेजिए। माँ नै अलग तै होशियारी करी है, मेरी माँ धोरै फोन करके बेरा के कह है, अक म्हारे घर में लठ बाजै इस बात पे, जिसा प्रिया का भेजे ना उसा सुनीता का नहीं भेजेगी, नहीं मैं घर तै कोथली बगा दूंगी। माँ, क्यों करा रही सै काम, इसतै तो बुरी बणै। अपन घर तै देणा है, देण दे खूब, ट्रक भर भर के दे। थोड़ी भी शर्म ना आई माँ तन्ने। थम सारे चुप हो जाओ, ले म्हारी वजह तै घर हाँ, ले ले बेबे, हमने कोन चाहिए। कोई जरूरत कोन्या बेबे। ना बेटी, ये पकड़ तू। और ये लाडू बांटने पड़ेंगे माँ, बांटने तो बांट देना, अपने बेटे की कमाई में तै लिया घेवर। ना, रहने दे, ना कलेश करा बेटी। हाँ, पर अपना जमीर ना खो रखा हमने। परवीन, इब तू मेरी बेइज्जती करण लाग रहा है या कोथली उल्टी दे के? के तो फिर मन्ने गलती कर दी सुनीता का सामान मंगवा के? तो भाभी, कम तै कम न्यू तो देख ले, इस एक कोथली की वजह तै कितनी कलह होण लाग रही है घर में। हम ना चाहते यो कलेश घर में। परवीन बेटा, राख ले, आज मन्ने एहसास हो गया, ये लाडू लेके गई ना लुगाइयां ने बेइज्जती करी। और परवीन, राख ले बेटा, आज मन्ने महसूस होया लुगाइयां में तेरी माँ की मेरी वजह से बेइज्जती होया करदी। कोई बात नहीं बेटा, और मन्ने माफ कर दे देवरानी। ना बेबे, कोई गलती कोनी तेरी, गलती तो टेम करवा दे सै। चलो, त्योहार का टेम है, नू रो ना खामखा, भीतर चलो, आ जाओ। कोई बात नहीं बेटा।